आगे प्रार्थना करी है और मीराबाई ने मीराबाई रा सासरिया कहवे और अनेकों अनेक प्रकारों मीराबाई ने ओळबा देवे के कठे है थारो भगवान। मीराबाई कहवे के बड़े बात है विश्वास री, विश्वास राखो तो जो मन चंगा तो कठौती में ही गंगा। भगवान विश्वास रे आधारित बात है। कबीरदास ने लिखा कि मोकूं क्या ढूंढे बंदा, मैं हूँ तेरे पास में, पुरी द्वारका मैं नहीं बसता, नहीं काशी कैलाश में, और वचन हमारा सच कर मानो, मैं बसता विश्वास में। विश्वास है ज्यां भगवान है और विश्वास है ज्यां ही देवी देवता है। पण देखो, बामणसर एक गुणी गांव है और अठे तो कठी कठी बाबूजी जावां नी जागण में, जणे कांई के गावण आळा ने आडिया बहुत घाले है, बताओ के रावण रो पहले जन्म में नांव कांई है, के बताओ के अग्नि देवता री लुगाई रो कांई नांव है। बाने खुद ने पूछ ले नी के थारे पड़दाद रो कांई नांव है तो जय सिया राम। रावण रो पहलो जन्म रो बतावे बैठा। पण बे वे आडिया सा, क्योंकि आडी एक इसी चीज है कि आपां इत्ता जणा बैठा आपां, अर हाणे मैं कोई छोटो सो प्रश्न, एक छोटो सो कोई कह दूं, बताओ के हनुमान जी महाराज लंका जी गया, जणा मुंदड़ी कां में लेर गया? जणे तमात कोई गुणी आदमी है जके ने तो याद हुए, हर एक ने आ बात ध्यान में को। हमें सबने ध्यान है कि हनुमान जी महाराज लंका जी गया है, सीता रो पतो लगावण ने, डेली सुणां सुंदरकांड। पण वा मुंदड़ी कां में ले गया? और सुबह शाम बाजे आपां रे घर में, मेली मुंद्रिका मुख मांहि रे, जल्दी लांघे अचरज नांहि। पण वा बात ध्यान में को रही। पछे के मैं रात गावणिया ने बजाया, तकड़ो काम करियो हो, आ तो हर एक ही कर दे। पण भक्ति, राम जी री भक्ति कुछ अलग है साहब। जद कवि भक्त प्रार्थना करे और भगवान रे आगे कांई केवे, देखिए। थोड़ी हारमोनी की आवाज कम करिए। कृष्ण गरीब निवाज है, वो पत राखण के हार। पत राखी पेलाद की, प्रभु गज की सुण ली पुकार। गज की सुणी पुकार, प्रभु आप हरि पैदल धाए। लियो ग्रेन मार, प्रभु गज को फंद से छुड़ाए। मीरा हर री लाडली और राणो बन को ठूंठ। इक समझायो समझ्यो नहीं, मीरा ले जा आती बहको। तो मीराबाई भगवान ने याद करे और कहे, हे भगवान, तू एक बार मने दर्शन दे दे और एक बार तू म्हारे देश आ जा। और मीराबाई ने सासराला नए-नए प्रकारों कवे के हे मीरा, आ तुलछा री माला, साधवां री संगति राज घराणा में शोभा नहीं देवे मीरा। मीरा रे तो एक ही, मेरे तो गिरधर गोपाल दूसरा ना कोई। तो मीरा ने अनेक प्रकारों शास्त्र में परेशान करे। जद मीराबाई स्वयं ठाकुर जी ने प्रार्थना करे और कहे, हे भगवान, हे थारी सांवली सूरत रंग वेश बंसी वाला आओ, आओ, अब मीरा रे देश मुरली वाला, मुरली वाला, मुरली वाला, प्रभु बंसी वाला। क्या बात है, वाह विचार जी। आवो थे म्हारे देश म्हारा ओ सांवरा रे। वाह भाई वाह। ऊभी तो जाऊं सांवरा, मैं ऊभी तो जाऊं थारी बाट मुरली वाला। हे ऊभी तो जाऊं थारी बाट बंसी वाला आवो, अब म्हारे देश मुरली वाला। अरे बंसी वाला, आवो थे म्हारे देश म्हारा, ओ सांवरा रे। सांवरे ने ढूंढण खातर हे प्रभु मैं गई रे। हरि जी ने ढूंढण खातर मैं गई म्हारा ओ सांवरा रे। हे ढूंढत ढूंढत हे ढूंढत ढूंढत मैं हारी गई रे। म्हारे सिर पर आया धोला केस मुरली वाला। हे म्हारे सिर पर आया धोला केस बंसी वाला आवो। हे मीरा रे देश मुरली वाला, अरे बंसी वाला, आवो थे म्हारे अब देश म्हारा, ओ सांवरा रे। और भगवान ने मीराबाई केवे, क्योंकि अब फोन रा जमाना तो अब आया है, पुरानी टेम में कोई साधन कोनी हो। और भगवान ने याद करने मीराबाई केवे, हे भगवान, कागजी नहीं वो सांवरा स्याही नहीं रे, कागजी नहीं वो सांवरा, हे प्रभु स्याही नहीं महाराज, ओ सांवरा रे। ये पंछी को परवेश नहीं है, हे धन कैया भेजू संदेश मुरली वाला। धन कैया भेजू संदेश बंसी वाला, आओ मीरा रे देस मुरली वाला, जब बंसी वाला, आवो थे म्हारे अब देश महाराज, ए सांवरा रे। हे ऊभी तो जोऊं थारी बाट मुरली वाला, आवो अब मीरा रे देस बंसी वाला, आवो थे म्हारे देश महाराज, ओ सांवरा रे। भगवान मीराबाई ने किण प्रकार दर्शन देवे और भक्त कल्पना लिखे। मोर मुकुट पीताम्बर शोभे, मोर मुकुट पीताम्बर शोभे। ओ घूघर वर नाखे के ओ मीरा ने ए जद गिरधर मिलिया, मीरा ने हे प्रभु भगवान मिलिया, जद धर लीनो नटवर रो भेष बंसी वाला। आओ थे मीरा रे देस मुरली वाला, प्रभु बंसी वाला, आवो थे म्हारे देस महाराज, ओ सांवरा रे। बोलो मीरा के श्याम की, मोर मुकुट बंसी वाले की, बोलो भोमिया जी महाराज की।